राम राम सारी भेणा ने और साथण सहेलियां ने, भेणो सारियां ने राम राम। सारी भेणा खुश रहो और मस्त रहो। लाइक करियो, शेयर करियो भेणो, कमेंट में जरूर लिखियो। अब थाने मैं प्रदोष भगवान की कथा कूं, थे सुणियो, भई कियां बरत चाल्यो और कण करियो। तो अब थाने कूं, ध्यान लगाई सारी सुणियो, बिचाले छोड़ोगी तो थाने ज्ञान कोनी आवेगो, सारी सुणोगी तो थाने ज्ञान आवेगो, और कथा को सम्मान होवेगो, आधी सुणिया अपमान होवेगो भेणो। तो सारी भेणा ने राम राम है, राधे राधे। तो ब्रह्मा जी हा भेणो, ब्रह्मा जी है जको सृष्टि रची, विष्णु पालन करियो, शिव जी है जकी शक्ति दी। तो शिव जी है जका बनाण, जलम लेगे शक्ति दी, फेर मरिया तो ही आई मुक्ति करी सबकी। तो शिव जी देवां मांयलो देव महादेव है। तो ओ प्रसन्न हो जाए जळ गे लोटा हूँ सीधो, और कीं कोनी मांगे भेणो। माड़सो गंगा जळ को छींटो गेर के जळ चढ़ा दे सीधो तो ही प्रसन्न। तो अब थाने बताऊं प्रदोष व्रत कण करियो और कियां चाल्यो। तो ब्रह्मा जी को पुत्र हो राजा दक्ष। दक्ष हो तो बींके दो कन्या ही, एक रेवती और एक रोहिणी। तो वे जकी चांद देवता ने ब्याह दी। राजा तो फेर राजा बरगा ही रिश्ता देखे। तो ब्याह दी नी जद आपको बाने जको रोहिणी सागे तो बहुत ही प्रेम करे चंद्र देवता, और रेवती ने पूछे ही कोनी, जमाई जमाई मान सम्मान कोनी करे। तो बिन तो कोई काम करो पूछ पूछ के करता, और रोहिणी ने तो रेवती ने कोनी पूछे, कोनी पूछे तो बा है जकी एन उदास रेंती रेन थकण लागी, किने ही कोनी बतावे। तो बा है जकी कर गाम गई, राजा दक्ष कने गई, आपके पिताजी कने गई। तो राजा पूछण लाग्यो, बेटी तू क्यूंकर थकगी, के बात है तेरे यहाँ? बोली, ना पिताजी, कोई बात कोनी, पहली आली बतांती कोनी, कोई बात हो जाती छे। तो राजा बोली बारी पूछ्यो तो बिन दुख आ गयो, दुख आ गयो नी तो बा रोण लागी, रोण लागी। तो राजा बोल्यो, बता दे, कोई बात तो है, तू बतावे कोनी बेटी। और मैं आछो घर ढूंढ्यो, आछो वर ढूंढ्यो, जिस्यो संसार में कोई लड़की को पति कोनी, इतो सोहणो तेरे खातर मैं वर हेर्यो, तो भी तू दुखी, मने बता दे। तो बा बोली के भाई पिताजी, भी सारी बात बता दी। बोली, मेरो अपमान ही अपमान ही अपमान हुवे और कोई मान सम्मान कोनी। तो राजा है जके दक्ष ने रीस आई, रीस आई, क्रोध तो आवे ही, दुख तो आवे ही माँ बाप ने, भी बेटी सोखी ना हुवे तो। जको चंद्र देवता ने श्राप दे दियो के जा तने मृत्यु दंड द्यूं के मैं। तो चंद्र देवता तो एन मुरझा गया, मुरझा गया। तो अब के करां भी, सारी जनता है जकी हाहाकार हो गयो सारे। बोलिया, अब के करां, चंद्र देवता बिना तो कीं बणे ही कोनी, बणे ही कोनी। तो बोलिया के भाई चंद्र देवता के मूर्छित हो गया सारा ही के देई देवता। तो अब के करां, अब के करां के शिव जी है जका सारा देवां मांयला देव महादेव है। तो महादेव भी इतनी शक्ति है आं कने, कीं कने कोनी इतनी शक्ति, बांटे तो ही कोनी उड़े। तो इतनी शक्ति है जका बां कन जा बे ही करेगा कूंकरी। तो दक्ष है जको शिव जी सागे विरोध, क्यों ब्रह्मा जी के पांचवों सिर है जको शिव जी काट्यो, काट्यो जद वा दक्ष ने तो रीस तो आवे ही बाप खातर, तो विरोध ही रहतो, मान सम्मान कदी कोनी करतो, अपमान ही करतो शिव जी को, करतो तो सह लेता शिव जी, जद तो कहे भोलो भंडारी है। तो शिव जी तो आपको बोलियो के शिव जी ने प्रसन्न कर लिया ब्रह्मा जी और विष्णु कर गेर तपस्या और पूजा, सारा देवी देवता लग गया जद, लग गया जद आपको बिन्नू है जको रेवती रोहिणी दोनों पार्वती माता की पूजा करे। तो कहे भी देवी तू तो जाणे भी आपणी भी पति की रक्षा करनी पड़ेगी। तो पतिव्रता नारी हुवे तो बिने कितो दुख हुवे। तो पार्वती माता कहे प्रदोष भगवान को व्रत करो, शंकर भगवान को, तो आप ही ओ भोलो भंडारी थारी अर्जी सुणेगो। जद ओ प्रदोष व्रत बिनो चाल्यो, तो बां प्रदोष भगवान को व्रत करियो। दोनों बहना है जकी रेवती रोहिणी दोनों व्रत करियो प्रदोष भगवान को। और विष्णु भगवान तपस्या कर गेर शिव जी ने प्रसन्न करया, इनो ब्रह्मा जी प्रसन्न करया, सारा देवी देवता लाग गए। तो बोलिया भई राजा के श्राप दे दियो चंद्रमा ने, और चंद्रमा तो मूर्छित हो रियो है। बिनु पार्वती माता अर्जी लगाई, बोलियो कि भाई सुहाग बिना स्त्री पतिव्रता नारी है जिकी कोनी रह सके, तो अब तो भगवान थाने आ करनी पड़ेगी। तो बोलियो कि मैं दक्ष राजा सागे युद्ध करूँगा। शिव जी बोलिया, युद्ध करूँगा। तो सारी दुनिया बियां डरगी, बोली अब शिव जी युद्ध करेगा तो अठे के बंचेगो, कीं कोनी बंचेगो, के आपां महाप्रलय हो जाएगी। तो कूकर भोला भंडारी ने मनावां। तो सारा है जका मनाण के हाथ जोड़ण गे लाग्या, बोलिया महाराज इयां ना करो, युद्ध ना करो, इसो काम करो कि अभी इन्नू तो दक्ष है जको ई राजी रह जाए, और चंद्रमा ही सही हो जाए आपणा, ओ काम करो। तो भोला भंडारी ने तो लेर आवे, भांग पीड़ी, बोलियो ठीक है, तथास्तु ही करणो शिव जी ने तो, बोलियो कर दूँगा। जद आपको शिव जी तो चंद्रमा ने कह्यो, बोलियो कि तू 15 दिन ठीक होवेगो, 15 दिन लागेगा, टेम दियो मने थे 15 दिन, होले होले ठीक होवेगो, 15वें दिन एन सही हो जाओ तू। जद आपको अब कई कह नी के शिव जी के अब अठे चांद कूकर है माथे पर शिव जी के। तो इंगो ही थाने मैं बताऊं भेणो, इसी बात कोनी मिलेगी थाने ज्ञान की, थे सुणो सारी। तो चांद ने जको शिव जी अठे मेल लियो, बोले, ले के तू अब अमर हो गयो, और 15 दिनां में तू ठीक हो जाएगो, तने कोई श्राप दे न कोई और दे। और भोला भंडारी ने रोहिणी रेवती और करगे परसन, करगे परदोष भगवान का व्रत, तो वो परायो दोष हो चंद्रमा जको उतर गयो। और चंद्रमा ने अठे ले लिया शिव जी। जद देवां मांयलो देव महादेव, वो जो प्रसन्न हो गयो और अठे ले लिया, तो वो तो अमर हो गयो। आपां ने ठा है भी चांद उगे और छिपे। जद 15 दिनां वो ठीक हुआ, भी अंधेरी रात आपां कां पंखवाड़े गी। तो एक क्यों लग